आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन दूल्हा के दीदी जिंदाबाद, दूल्हा के फुआ जिंदाबाद, दूल्हा के मौसी जिंदाबाद, दूल्हा के बुआ जिंदाबाद। दुआरे पुजाइल लेट से आइल, पहले बसाल टाइम बर्बाद। दूल्हा के बुआ जिंदाबाद, दूल्हा के दीदी जिंदाबाद, दूल्हा के मौसी जिंदाबाद, दूल्हा के दीदी जिंदाबाद। डीजे कंचन दूल्हा के दीदी जिंदाबाद, चौक चौसीमा वैशाली। के बुआ जिंदाबाद, दूल्हा के दीदी घूमे ले बाजार में, नया नया लड़का बाजारे ले प्यार में, हारे ले प्यार में, हारे ले प्यार में। दूल्हा के दीदी घूमे ले बाजार में, नया नया लड़का बाजारे ले प्यार में। बूढ़ावा जवान के आवे सवार, बूढ़ावा जवान के आवे सवार। दूल्हा के दीदी जिंदाबाद, दूल्हा के मौसी जिंदाबाद, दूल्हा के बुआ जिंदाबाद, दूल्हा के बहिन जिंदाबाद, दूल्हा के दीदी जिंदाबाद। डीजे कंचन दूल्हा के दीदी जिंदाबाद, चौक चौसीमा वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। राहुल राजा धानी पकड़ल गुस्सा, तनी सगारी हो गइले रूसा, गइले रूसा, गइले रूसा। राहुल राजा धानी पकड़ल गुस्सा, तनी सगारी गइले हो रूसा। गिर गइले अमित जहां धइल रहे नाद, गिर गइले अमित जहां धइल रहे नाद। दूल्हा के मौसी जिंदाबाद, दूल्हा के दीदी जिंदाबाद, दूल्हा के माई जिंदाबाद, दूल्हा के दीदी जिंदाबाद, दूल्हा के बुआ जिंदाबाद। ये जी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।